माही मंदिर माही पूजा। देखी ढाल, हाथी की ढाल चालण लाग रहे हैं आस्ते आस्ते। जमाए शर्म नहीं आंदी इन्हें। सारे ढूंढ न खा गए, इतना चराण लाग रहा हूँ। आ जाओ आगे न, इब तो सातवां चक्कर होया है, आठवां थारा बाबू काटेगा। आगे न मर आओ, साइड साइड। चलो, इब एक चक्कर और बाकी है। चल भाई, चल, चल। जी निकल, जी निकल गया। चल। आ जाओ, आ जाओ। रुको क्यों हो? चलो। बाबू, भाज्या कोन जा, बस। अच्छा? हाँ। भाज्या कोन जा? सारी तनखा न पी जाओ थम जूस में। आज हमने अनार का जूस चाहिए, आज बादाम चाहिए, आज यो चाहिए। हाँ। हो गए लाम्बे पेट पकड़ के। बाबू, पेट पकड़ के कोनी, रोटी खा रखी थी ना सवेरे, रोटी उठदी रोटी खा ली थी आज हमने। कूदो, चलो, खड़े क्यों? स्टार्ट हो। तेरे तो न्यारी कहनी पड़ेगी। अक डंडी ठाऊं, नू कोनी मानो थम। बाबू, फोन धर दूं बाबू? अच्छा, इसको गैल लेके आता है, हैं? मैं दूंगा थम फोन थमने आज पाछे। बाबू, मेरा पाँव दर्द हो रहा है। अच्छा, तेरे पैर में दर्द हो रहा है? बस। जल्दी थक गए, हैं? नू की ढाल भर्ती होगे फिर, नू थकोगे तो। बाबू। ये बता, आठवां चक्कर भी ना लग्या। अरे फौज में जाना तो कोन्या। फौज में। मन्ने किमे करना है और है। फौज में लागना है कोनी, क्यों अड़े? पसीना, पसीना कर। जी, मन्ने कह दी थारे तै, फौज में लागना है, भारत माँ की सेवा करनी है तुमने। सेवा तो करनी है, मैं तो ट्रांसपोर्ट का काम करना चाहूँ हूँ, अब वो मन्ने अच्छा लागे घणा। क्यों, या सेवा अच्छी कोन लागती? बाबू, उसमें रुपया भी अच्छा है ट्रांसपोर्ट में। तो इसमें भी रुपया भी है, सेवा भी है, दोनों काम करोगे थम। बाबू, या क्यों बेचारी दुखी कर राखी सै? या तो बढ़िया पढ़न लाग रही, किमे लाग जाएगी मास्टर। क्यों, छोरी फौज में नहीं जा सकती? और? या प्रैक्टिस नहीं कर सकती? ना बाबू, कर सकती। शरीर तो फिट रहोगी जिद्दे तो कामयाब होगी। या फिट, जी लिकड़ जाएगा इसका किसे मेरे मोच आ गई। देख। हाँ, मोचे आओगी, खांदे आनी थारे मोच ना आवे, जी थारी जाड़ ना दुखे। तो क्यों छोरी गेली पड़ रहे सो? और तन्ने तेरे शरीर का के बना रखा है? हाथी का बच्चा, जमेश। बाबू, करना था प्रैक्टिस। करन लाग रहा। आगे बेटा, दूध पी लो, गरम करके तो रख्या है। अर थाली में घाल के पियो, कदे नेप नेप पियो। ठीक सै माँ, नेप के। तन्ने बेसुरी रांड सारी हाणी चाह के लागी रहे है, और किमे काम कोनी? चाय तो पीऊँ स्याणा, और के करूँ? तो 70 बर नाट्या हूँ ना मैं, जरूरी है मीठा का ठकना? सारी हाणी मीठे के लागी रहेगी। ये पी लेने दोगे? पी लेने दे, बड़ा मीठा के पिएगी। अच्छा। जला दी। जला दी। 70 बर नाट्या हूँ ना चाह की। आगे कोनी। और यही से नालायक कोई सा भी उठे, सात चक्करां में पाटगी पाख इनकी। मैं भी मार गया इनके साथ बुढ़ापा में सात चक्कर। तो हमने तो आदत पड़ रही है, इन बालकां ने क्यों तोड़ो तुम? क्यों? नौकरी कोन लागना इन्हें? फौज में जाना नहीं है इन्हें? फिर नौकरी लगे तो के बजा बजा तम आड़े ही तोड़ दोगे इन्हें? अच्छा, तन्नू बेरा जिस टाइम मैं लग गया, मेरी 17 साल की उम्र थी, लत्ते भी अच्छी दाव पहरने ना आया करते। अर आज तन्नू दिखा सै कि यो तो वो हो रहा सै, अक इसका छो उठा है सारी हाण। तमने ये टाबर न्यू दिख के नौकरी लागे, मेरे पैर बाला दिया यो ना दिख्या। के आग लगी इसमें? 70 बर पड़े हमारे पे ये। 24 घंटे उठे गोलियां खा के खड़े रहो। हाँ, जी जाके दो आने दिखे हैं ये। थारी ओड़ के तो हराम के आवें सैं, उड़ा लो, बाप का धन सै। इसा के खावें बालक, हाथ की दई चीज खावें, सारी हाण कलेश करे जाओ। इतना खांदे कोनी, इतना तम काढ़ ल्यो कलेश करके ने। अर मैं खाण पीण की ना नाटता, खाण पीण खातर ए सै यो, लेकिन इनकी देही तो देख ले सांडां की। इब ये दोहरा हाड़ पागे हैं, तो इसमें के कसूर है इनका बेचार्यां का? ना, कसूर मेरा है। जित तो लाला के लपनां की ढाळ जीभ, अक ब्याह दे इननै, बहू आ जाएंगी मेरे दो। ब्याह दिया, इब देख लिया, सूर बरगी देही हो रही दोनुआं की। इसा भूंडा नी बोल्या करें बालकां नै, ब्याहे थ्याए सैं ये, बहू आ रही है, सुनेगी तो के कहेगी, इनकी बेइज्जती ना होगी? अरे रांड, तू भी बेइज्जती करे है? डट जा, देही में रह ले, अर ना तन्नै भी घसेड़ूंगा तड़कै तै। इन्नै कहूँ अक 4 बजे ठा द्या कर, ठावें तो जिद नै, आपे ऊपर नै पाच्छे करे पड़ी रह। नू नहीं ना 4 बजे ठा के ला दूँ धंधा के। अक चल भाई, अब ग्राउंड कान्या चलो। आगे ये भी इनके गैल पड़ूंगा ना, जिद आगे आगे कामयाब होंगे ये। थम के सोचो, मैं इन्नै ठांदी ए कोनी। सांझ नै भी वारी ए सोवें ये, वारी ए ल्याके बाड़ो थम। हाँ, फिर थम तो गेल्यां पड़े रहो, मैं भी पाछै पड़ी रहूं। क्यों, मैं भी तो इनके साथ लाग्या रहूं सारी हाण। अरे इन तै पहले उठूं, इन तै लेट सोऊं हूँ, मेरी भी देही होगी। थमनै तो आदत पड़ रही है, बालकां नै तो आदत कोनी पड़ रही ना। तो इननै आदत जिद पड़ेगी, जिद गेरेगी, बिना गेरे आदत पड़ जाएगी इननै? ठीक सै, आगे ठा दिया करूँ बखत। इब तो ठंडे हो जाओ, अक सारी हाण छो में बात करे जाओ। छो में, छो की बातें करवाओ है, अर खड़ी होण तै किमे खाण पीण नै दे दे। अब छोरी के देखिए पां में के हो रहा, लंगड़ावें थी। सारी हाण को डाणे देख ले, चोच्छा खाट पे बैठा पाओगा, कित्ते देख ले, उठै गुरड़ी पाओगी। ये ऐसे बिगाड़ दिए बालक दोनों के दोनों, ऊपर तो परथा और करवा दिया इनका। माँ, आ गई के? आ गई बेबे। के हो गया इसा, मुँह क्यां तै कर राख्या, के बोल्या बाबू? चा खिंडा दी तेरे बाबू नै गरम पैर पर राती। चा खिंडा दी? बस रहने दे, दवा ल्यूँ, कोलगेट लगा ल्यूँ। माँ, दवाई ले और ही कोलगेट, पर चा क्यां तै गेर दी बाबू नै? मैं बोले, इतनी चा ना पिया कर। बस इसे बात पे सदा का ऐसा है। हद होगी माँ, ये तो बाबू के अच्छे लखण कोनी। जुबान तै भी कह सकै है, अक हाथ तै खिंडाणी जरूरी होवै है? हे, उसनै जाण करके ना खिंडाई, तलै खिंडावता। रहण दे माँ, तू सारी हाण बाबू की मेर ना लिए जाया कर, ठीक है? बेटी, इब रहना तो बाबू धोरै, और किसकी मेर लेवां? तो माँ, फिर भी इतनी उम्र मां के आदमी सुधर जाया कर, बाबू ढिसलता जा है। मन्नै तो आदत सी पड़गी, फौज में रहा ना, इतना तो पैंडा छुट्या रहा, इतने इसकी माँ नै नहीं टिकण दी। यो ना ओढ़िए, मेरा बेटा फौज में जा रहा, यो ना पहरिए। हरी भी हो, आ गया, रिटायर हो गए, तो मन्नै वो ना टिकण दिया। माँ, न्यू के पार पड़ेगी, बाबू तो किसे नै ना टिकण देता। कोई बात नहीं बेटी, जिसे सा भुगत लेंगे। न्यू कहा करें घरां में ना सासू कलिहारी होया करें, पर उरे तो उल्टा हो रहा है। सासू तो बेचारी गऊ है, सुसरा दाता सिंगी बणा डोले जा है। फिर के बात होगी, मेरे लिए कमी सारी पूरी कर दे। तो माँ, इतना थोड़ी होया करे, न्यू बता नै, किसे नै टिकण ए ना देता, सुख चैन सबका भंग करके धर राख्या है। ए बेटी, तू अपनी पढ़ाई पे ध्यान रख, तन्नै कोई मतलब नहीं। अर अपना रोटी खाओ, अर बोले तो ठीक सै, अर ना बोले, जे घणा छो मारे हो तो चुप रह जाया करो, कोई बात नहीं। चुप तो रहवां ए हां माँ, चुप ए साधण लाग रहे हां, न्यू बता दे ना, बोले कद हां हम। हे बेटी, मैं ही कोनी बोली, थारी तो हिम्मत है के सै। मैं इसके ब्याही आ री सूं, अक नौकरानी सूं, मेरा तो में समझ में ना आई। मन्नै इस आदमी का मन का ना बेरा पट्या, अक कदी यो राजी बोले सै अर कदी यो गुस्सा में हो रहा। तेरा आखिरी वो दिन याद है जिस दिन बाबू तेरे तै राजी बोल्या होगा। अर एक बात बता ना, जब दो बार मीठा बोल लेगा तो न्यू तो है कोनी के बाबू का किमे घिस जाएगा। इतना ए लंबा रहेगा अर इतना ए ओहदा में बड़ा रहेगा, पर बाबू नै आपकी कदर करवाणी ना आती माँ, इज्जत भलां ए करां हम। ए बेटी, मेरे कानी देख के ना, अर अपना घर का माहौल जिसा सै ना, इसा ए राख ल्यो। अर इब तै न्यू कहा करें, के तो गेल्लै लाग जा, अर के गेल्लै ला ले। हम तो इसकै ही गेल्लै लाग रहे हां। मेरे समझ में ना आई, अक इस आदमी नै अच्छा के लागै, न्याऊ के लागै। के बेरा माँ, चल कोई ना, तू चाल भीतर, मैं कोलगेट इन बालकां नै, इसका किसे का किसा मन है, किसे का किसा है। हर तीन की रेल बांध राखी सै, तड़के ले जा सै, ना किमे खाण देना, नहाण देना, ना सांझे तड़के बजा बजा मारे। करे तो भला ए है, उनका फ्यूचर खातर करा है कि आगे चाल के किमे बन जाएंगे। इसा के फ्यूचर होया हो, न्यू बता नै, पढ़े है, भाज भाज के मुँह तोड़ देंगे। के बेरा नौकरी सब नै मिले के ना मिले। कोई बात कोनी, तू टेंशन ना ले, तू चल, कोलगेट ले आऊँ मैं नहाण घर में तै। ठीक सै। ओह, तंग पा लिए भाई बाबू। सुनो के? तू और सुना। के बात होगी? आज तो किमे दूध दाध किमे कोनी लिया, सीधे भीतर आ गए। दूध, वो पचण दे कसाई जीभ नै, मैं तो घणा दुख पा लिया हूँ। अरे, मन्नै जी फौज में लागणा ही नहीं। मैं चाहूँ कि मैं और सूं। अब मेरा बढ़िया काम चाल रहा है, गाड़ी लिया दी का बढ़िया बेचण आला बढ़िया सिस्टम सै, पर ना, फौज, फौज, सुबह पहली ठाव सै ले जा, दुखी पा लिया मैं तो घणा। अपणी तो आसंग रही कोनी। बाबू का सपना है यो, करे तो वो फिर भी थारे खातर है। और जे इतने ही दुखी पा लिए, तो फिर किते बाहर रहण लाग जाओ, के जरूरी है आपने उरे रहणा? बाहर रहण लाग जा। स्याणी, मेरा बाप की अर इस घर की अर इस परिवार की इज्जत भी है। मैं बाहर नै रहण लाग गया, फिर के कहेंगे कि बाबू तो दुखी होके गए हैं कि दोनों भाइयां में रोला होया सै, भाई इनका ब्याह होया है उस बात पर रोला है कि बहू आ गई उस पर, दुनिया के 70 मुँह तो 70 ही बात बनेगी। फिर इतनी ए सोचो सो तो बाबू का कह्या मान लो, फिर मेहनत करया करो तो। मेहनत करया करो। बाबू ने भी खूब करी, मेहनत करया करो। अरे मैं चाहूँ भी कुछ और सूं, इसा जब मेहनत करवाणी है, इसा फौज में लगवाणी है, तो मन्नै रपिये दे किमे 20 एक लाख, बढ़िया मैं और बढ़िया काम धंधा सेट करूँ। मैं एक पीजी और मैं जी में सै, मैं गुड़गांव में पीजी ले लूँ, अरे बढ़िया और काम सेट हो जाए। पर ना, बाबू का तो या समझ में कोनी आवै ना। अर मन्नै कै बार कह ली कि वो मुकेश पार्टनर बना है, लगा दे रपिये, लगा दे, वो उड़ै संभाल देगा, मैं यो गाड़ी आला संभाल लूंगा। अर गुड़गांव गाड़ियां का इतना बढ़िया धंधा सै, जब उड़ै अपणा ऑफिस तैयार हो गया ना, तो समझ में कोनी आओगी कितना पैसा आओ अर कितना नहीं। तमने एक बात बेरा है, छो तो घर का खो होया करे। बाबू ने आराम ते बैठा के समझाओ, के बेरा समझ में आ जा तो। वो फौजी आराम ते बैठा के उसका आगे इतनी बात बोल लूं, अपणा तो ब्योंत तो बाहर न लड़ाई, आपां लड़ाई कोनी, सीधी बात या है। बोल आप नहीं सकते, बाबू का कह्या आप नहीं मान सकते, तो फिर के करोगे? कई बार तो इसा जी करे सै, जी लेके सोट की मारण लागे है ना, कि जहर खा के मर जाऊं। पर के करूं, टाइम तै पहली ब्याह भी तो दिया, तेरी भी तो सोचनी पड़े सै कि तेरे गेले कोई और भी सै। ना तो यो काम भी कर दो, इसते तो फिर बाबू की इज्जत घणी बनेगी। ठीक सै, बाबू की इज्जत तै ज्ञान ना दे। सुबह पहले उठदी यो ज्ञान मिलण लाग जा है। अब किमे टोपा ल्या दे, पाणी का, दूध का, किमे तो ल्या दे। न्यू बता भी ज्ञान दे के मेरा पेट भर के चली जागी। मन्ने तो दूध गरम करके धर राख्या था, तब मैं सीधे भीतर आ गए, ले आऊं सूं। भीतर आ गया तो मैं के जेल में आ गया, के विदेश में चला गया, कि तो इब तेरा वो दूध देना आवे? मैंने सोची गुस्से गुस्से में आई हूँ, पहले बात बूझ लूं। तन्ने बड़ी सोच ली, तो इतनी क्यों सोचण लाग गई? तन्ने न्यू बेरा पाट गया गुस्से में सै। ले आऊं सूं तो। भीतर आदमी नॉर्मल भी आ सका सै। ठीक सै। घणी स्याणी बण, गंडे डोरी करण लाग जा। ओह। पहले पाणी ल्याके दिए। जीजी, के करण लाग रहे हो? कुछ नहीं, सब्जी बनाई है। सुनो, थारे ते एक बात करनी थी मन्ने। हाँ, बोल। वो थारे देवर आज सुबह सुबह ट्रक पर तै आए ने, जब वो बता रहे थे, फिर न्यू कहे, मन्ने फौज की नौकरी कोना करनी, मन्ने अपना खुद का बिजनेस शुरू करना है। फिर मंजीता, इस बात का जवाब मैं थोड़ी ना दे सकूं। तन्ने तो बेरा है, इस घर में बाबू की चालै है। तो अगर किसे ने सांस भी लेणा है ना दूसरी जगह जाके, तो बाबू तै पूछणी पड़े है, समझी ना? वो तो मन्ने बेरा है कि उनके आगे चालती तो माँ की ए कोना, तो अपनी तो चाल ही कितनी थी। फिर? फिर भी मैं तो न्यू बताऊँ हूँ कि आप घर में बड्डे हो, एक बार जेठ जी आगे जिक्रा करके देख लियो। मेरे तै बड़े इस घर में और भी हैं, समझी? जी, जी। जिनकी खुद की ना चालती। अर तू के चाहवै है कि मैं देवर की बात जाके तेरे जेठ तै बताऊं और वो जाके फिर मुकदमा मोल ले ले, बावली हो री के? तन्ने बेरा है, आज माँ का पैर फूक दिया बाबू ने चा गेर के ना। हैं? हाँ, इस घर में कोई औकात कोनी अपनी, चुपचाली काम कर लिया कर और अपना काम तै काम रख्या कर। अपने मन की बता के थारे आगे, मन तो हल्का कर सकूं सूं, बेरा सै, इस घर में चालने तो सै कोनी। बस मन हल्का हो सकै इस घर में, कहोड़ा काम कदे पूरा कोनी होगा। क्यों जीजी, ऐसा क्यों हो रहा सै? तम तो मेरे तै पहला आए थे कि अपने हक खातर भी ना लड़। असली माँ अपणा खातर ना लड़ी तो मैं कौन हूँ? तू बता मन्ने, अरे तू के चाहवै के तू रीत बदलेगी? बदल के देख ले, जा एक बार बोल के देख ले, बाहर का रास्ता ना दिखा दे तन्ने तेरे लोग ने, बाबू तो कह दिया के मन्ने। जीजी, अकेला आदमी तो कोई कुछ भी ना कर सके, पर अगर सारे साथ में मिलकर कुछ करांगे तो के बेरा अपनी कुछ चाल जा। उरे आपां कोई जंग जीतण ना आ रे कि तू सारयां ने बिठा के ना अनशन पे बैठ जाएगी अक हम अन्न पाणी ना खावां जब तक म्हारी डिमांड पूरी ना हो। बाबू यो मार मार के लात सब ने ताड़ देगा, समझी? और मन्ने बेरा है कि तेरे दुख होवे है संदीप की बात तै, तू भी चाहवे है कि वो फौज की नौकरी ना करे, किते ना किते डर यो भी है ना कदे वो भी बाबू बरगा ना हो जा। पर के करां, जब माँ अपणे बेटा खातर ना बोल सकती तो आपां के बोल सकां हां? तो तुम एक बात बताओ, इतना तो बाबू ने भी समझना चाहिए कि हम किसे भी काम ने किसे पे जबरदस्ती ना थोप सकते। जिसका जिस काम में मन लागे ना, वो ही काम करवाना चाहिए उस पे। देख मंजीता, न्यू कहा करें, माँ बाप अपने बालकां का भला सोचेंगे सदा, कदे भी बुरा ना सोचें। तो इस बात का बारा मैं थोड़ी ना बता सकूँ कि बाबू के सोचे है। अर बेशक बाबू थोड़ा स्ट्रिक्ट है, हाँ मानू हूँ मैं कि किसे ने अपना मन की ना करण देता, हर चीज में अपनी चलावे है, पर इसका मतलब यो तो कोनी कि बाबू न्यू चाहता होगा कि मेरा एक भी बेटा कामयाब ना हो। अगर वो उन्हें प्रैक्टिस पर लेके जाए तो कामयाब करने लेके जाता होगा। जीजी, जरूरी कोना, हर इंसान में एक ना एक खूबी जरूर होवे से, और वो जो करना चाहवे ना, उसते वो ही करण देना चाहिए। जबरदस्ती थोपी होड़ चीज है ना, कदे भी पूरी ना होया करे। अर मानू बाबू फौज में लाग गए, अर फिर उनके दोनों बेटा के तो छोड़ो, वे तो अपनी बेटी ने भी फौज में लगवाना चाहवे से। फिर तू बता न मन्ने, तेरे जी में थी कि तू ब्याह करवा ले? कोन थी ना, घर क्यां ने ब्याही ना। फिर वो बाबू है, और जो बात तन्ने कही ना ठीक है, माँ का आगे जिक्रा करके देख लूंगी मैं। बाकी इस बात है कि मैं आनी जानी कोनी मंजीता, बिना बात का कलेश करवा देगी तू घर में, इतना मन्ने बेरा है। क्योंकि अगर जे देवर ने किमे बात करनी तो वो खुद डायरेक्ट जाके कर सके है। वो छोरा है, छोरा की दिख जाएगी, पर बहुआं का इतना बोलना अच्छा कोनी होता। बेरा ना, थारी बातां ते तो इसा लागे से कि जुकर तम मेरी बातां सुन के राजी ना हो, पर दोराणी जेठाणी सा आपस में बोल बतला के कोई काम करां तो अच्छे लागो। तू न्यू सोचती होगी कि मैं तेरे तै बतलाती कोनी, टोन मारूं। बाकी मैं टोन ना मारती, मैं इस घर में एक एक आदमी ने जानू कौन किसा है, समझी? और बात रखण खातर भी बात जायज होनी चाहिए। अरे या बात मन्ने कुछ जायज लागती कोनी, और ना मैं किसे का आगे कुछ कहूँ इस बारे में। ठीक है जीजी, मत कहियो। और मैं ना चाहती कि तम बिना बात की लड़ाई मोल लो, पर मैंने तो नू जिक्रा करा था कि तम किमे तो साथ दोगे। पर छोड़ो, इस घर के आदमियां ने तम मेरे तै अच्छी ढाल जाणो सो, मेरे तै पहला आए थे इस घर में। अगर मेरी चालती होती ना, तो मैं सब में पहले तेरा जेठ की टाल करवाती, तो नू देख के वो भी गैल्या पिसे है। ठीक है, कुछ काम करवा दूँ फिर रसोई में? ना, तू जा बाहर का कर ले, मैं कर लूँगी। ठीक है। बावली, धणी की मेर लेण आई है, सबका खून फूका है। अर धणी मेरा भी जा गैले, खून तो बळे है, फिर के करूँ, जब बाबू का आगे चालती ही कोनी, तो के मतलब होया बिना बात की बातां की बहसबाजी करण का। के हो गया बेटी, पैर के? माँ, मोच आ गई, मेरे तो कोन जाया जा, बापू ने कह दे, मेरे तो कोन भाज्या जा इब। बेटी, तेरे बाबू आगे मेरी बोलण की हिम्मत सै? हैं? शुक्र मान, ये ओडे ओडे बूंदे पै रे, तेरे बाबू ने ये ना दिखी, ना तो तन्ने घाट अर मन्ने घाट ज्यादा कलेश करेगा। माँ, मैं छोरी हूँ, इब छोरी हो के ये भी ना पहरूं के? ये काढ दे। मन्ने क्यों मरवावे सै बेटी जिंदे? माँ। ये तू मन्ने दे दे उरे। ले और दे काढ के। देख लेगा ना, बस ध्यान कोनी पड़ी, देख लेगा तो कलेश करेगा। न्यू कहा, कान लटक जाएंगे। चल ठीक है, दोनों भाई तो लागेंगे, मैं किस में लागूं? मैं अपनी पढ़ाई करन लाग रही, मैं लाग जूंगी आपे, जीएनएम करन लाग जी मैं। बेटी, तू जीएनएम में कर ले, पर कहीं न कहीं का बहाना मार के रह जाया कर, ना जाया कर रेस मारन, और के करूं? कोनी रहण दे बाबू, धक्का ले जाए। भाई और ना क्यूकर कलेश करे, टिकण भी ना देंदा। अरे इसी भूंडी न्यू कैसे, कोई तो हाथी बरगा हो रहा, कोई क्यां बरगा हो रहा, कोई क्यां बरगा। नमूने भी इसे इसे काढ के ल्यावे, समझ में कोनी आंदी। मन्ने कही थी बाबू ती भाज जाणी, मेरे पां में मोच आ गई बाबू, कोन भाज्या जा, फिर भी कोन मान्या। बेटी। देख तो ले एक बार। देख लिया है, सोई आ रही, तू तड़के ना जाइए, मैं कह दूँ बुखार चढ़ रहा छोरी। मन्ने कह दिए माँ तू। तू अपनी पढ़ाई में ध्यान रखे बेटी। देख, मेरी नीची नाड़ ना करवा दी, तू पढ़े जा, किते न किते तो कामयाब होगी। अक तन्ने भी फौज में लावैगा तेरा बाबू। बेरा नी कड़े लावैगा मन्ने तो। समझ में कोनी आंदी, के बना के छोड़ेगा छोरियां ने, और के बना के छोड़ेगा तन्ने। ठीक सै। अपना पी के दूध, पी लिया के? ना। पी के दूध, अर भीतर किमे काम लाग जाइए, पूछेगा तो कह दूंगी छोरी काम लाग रही है। ठीक सै माँ। हाँ, सही भीतर बैठ के लत्ते ही तक ना जी बैठी, पर ठाली ना रहिए। फौजियां नै ठाली आदमी अच्छा ना लागे। ये तो टेम सर तो उठे, टेम सर लत्यां प्रेस करे, टेम सर अपनी डाढ़ी बनावे, अर टेम सर नहावे। इनके तो बुरश करण के भी न्यारे न्यारे टेम हो सैं अपने अपने। पर माँ, बाबू नै तो कोई अच्छा कोनी लागदा, को तो तू अच्छी लागदी नै, अर को हम अच्छे लागदे नै। ए बेटी, मेरी चिंता ना करे, मेरी तो बीत गई। इब थम अपना भविष्य बनाओ, थारी खातर करदा हुआ तेरा बाबू। तो माँ, वो टाइम अलग था, आपका टाइम जा लिया, आप सुन लिया करते। आजकल के टाबर कोन सुणदे। ए बेटी, मैं तो इब भी सुणूं, थारी खातर भी सुणूं, अर मेरी खातर मन्नै सुणना ही सुणना। तो इब के सुणी जावां के? जा, इसका तो मालिश कर ले, वा मलम पड़ी है, वा ट्यूब सी इसकी, अर जा कर लिए बेटी काम भीतर। कर ले ना, भीतर फेर आओगा बैंड दा। के करूँ इस माणस का, सारे बाळकां का भोण बांध राख्या सै। अर कहूँ जब मेरे सिर ना आवे, खाण दे नै को नहाण दे, बस फौज, फौज, फौज हो रही सै। के बेरा ये बाळक क्यां की तो नौकरी लाग गई, क्यां की पढ़ाई करे, पर ना, इसनै तो फौज दिखे सै। कहण जो उनको सुणाई सै। मेरा फोन कड़े गेर दिया मन्नै भी। उस तै बात करनी थी, वकील तै बात हो जा यार ने, तो ठीक काम हो जा यार। क्या हो गया? अरे, वकील तै बात करा राखी थी, वो करमवीर वकील कोनी के, उस तै, वो ट्रांसपोर्ट रजिस्टर करवाणी थी ना, उस काम खातर। और सीए राखणा था एक, जीएसटी नंबर लेणा था, तीन चार काम थे। वो मैंने कहूँ थी, आज मेरा भी इंटरव्यू है बैंक खातर। तो बैंक का? मन्नै भी ले चलते। स्याणी, एक काम कर नै, तू रहणे दे, मेरी मानै तो बाबू नै बेरा पाट गया नै, फेर किलकी मारेगा बिन काम नै, जा जा करे, मैं लुक छिप के जाऊँ। तो यार बाबू नै तो एक एक बात का बेरा ही लागेगा, तो जिंदगी में कुछ करां ही नहीं के, सारी उम्र ये डोबरे मांजे जाऊं के घर के? या तो मैं भी ना चाहता तू डोबरे मांजे, पाछी पढ़ी लिखी सै, अर नौकरी धंधा कर सके है, बढ़िया काम कर सके है, पर करूँ के? एक बाबू के चक्कर में रोको, बाबू नै तो बेरा बाबू की पेंशन आओगी, अर फेर वा बात सै, बाबू तो मर जाएगा कुछ साल में, दिहाड़े तो हमने भुगतने पड़ेंगे ना। बाबू मानता तो कोनी, बाबू के बस दिमाग में एक ही चीज चाल रही है, फौज में लाग जाओ, फौज में लाग जाओ। इस पेट नै लेके फौज में लाग जाके, वो लड़ाई जा है, चक्कर मरवाई जा है, चक्कर मारने तै पतला हो जाऊंगा। ये मेरा कोनी हो जाता, कोनी हो जा पतला, न्यू थोड़ी है। दूसरी बात या भी, संदीप भी न्यू ही कहता बताया, न्यू बोला, मन्नै तो दूसरा काम शुरू करना है, मैं फौज में कोन लागू। उसकी बहू भी कहती मेरे तै आके, फेर इब के कहूँ मैं बेबे, अपने अपने मुद्दे ना खुद सुलटा ल्यो। तो स्याणी, उसका गाड़ियां का काम चाल रहा, बढ़िया काम चाल रहा, बाबू मानता तो कोनी। यदि काम बाबू नै सेट करवाणा है तो गाड़ियां का काम करवा दे, तीन चार गाड़ी और दुआ दे, अगर बेचा ले दे कर ही जाएगा बेचारा। पर बाबू भी सुणता कोनी। चौधरी बन के बैठा रहा घर में, नास में डंडा दे राख्या म्हारी हम खूब सोणा। पर मैं तो इंटरव्यू छोड़ूं कोनी यार, लागी ना तो थारे अर मेरे दिन सुधरेंगे, बाबू के दिन कोन सुधरे। बाबू तो अपनी पेंशन पर राज करेगा, अर फेर अपे मांगांगे तो फेर आँख काढ़ेगा, क्यां खातर मांगो, क्यों चाहिए है, मन्नै नू ना करया, मन्नै नू करया था। आपकी गाथा गाण लाग जा हर एक बार किमे भी बोलां जिद। एक काम कर ले, बाबू फिलहाल तो सै कोनी, माँ बैठी होगी बाहर, माँ तै बात कर लेंगे, चल चलां, फेर निकल चलना सीधे। चलो। चल, मेरी डायरी ल्या दे, अपने अलमारी में धरी है। बेटा। हाँ माँ। ये किसी कापी ठा रहा? माँ, कापी तो के ठा रहा हूँ, मेरे काम वाली कापी है, ट्रांसपोर्ट वाली। हाँ। और ट्रांसपोर्ट में वो जीएसटी नंबर लेना है, रजिस्टर्ड करवानी है, उस खातर लेके जाऊँ। और मेरे वकील के लिए बात भी हो रही है। लको के ले जी बेटा, लको के ले जी मेरा बाल। माँ, लको के किसने ले जा? इसने तो लको लूँगा, फेर तेरी बहू ने कुकर लकोऊंगा, नू बता। किस ले जा है? उसका बैंक का इंटरव्यू है, पीएनबी बैंक का। हाँ। और उसका इंटरव्यू आज दुआ के लेना है। हाँ, यदि पास होगी ना तो सीधे मैनेजर लाग गई वो। बेटा, क्यों मरवाओ मन्नै? क्यों मन्नै घर तै कढवाओ? तम अपने हाथ तै मार दो ना मन्नै, रांद बढ़ाई। माँ, ये मरवाण वाली कौन सी बात सै? ये म्हारा जी तो करदा कोनी फौज में लागणा, बाबू हो रहा पागल म्हारे ऊपर, ठीक सै? हम जो म्हारा काम करणा चाहो, वो कर लेण दे। अरे माँ, तू कह दी बाबू नै, पूछे तो, हाँ, नू पूछे, नू कह दे, क्यां खातर गए थे? नू कह दिए कि बीमार हो रही थी, बीमार दिखाण खातर ले गया है। तेरे बाबू का बस चाले ना, तो मन्नै भी फौज में ला दे। वो दिखे मैं भी परेड कर दी हांडूं। परेड तो के करेगी माँ, खराब माटी होगी तेरी भी। मेरे उसके हुक्म बिना एक सांस भी नहीं ले सकती मैं। दुनिया की लुगाई ना, के के सामान खरीद के ल्यावे, साची पूछे तो कदे तेरे माम्या के भी ना गई मैं। सवेरे गई अर सांझ नै आई। मेरा तो जीणा हराम करा। पहला तो नहूँ के मानने माँ, इब हम मानने लगे, इब आगे ये तेरे बालक मानने लग जाएंगे, पूरी जिंदगी म्हारी तो नहूँ के मानने में रह जाएंगी, हैं? न्यू कहा करे, बालक की खुद की जिंदगी भी होया करे, पर म्हारी कोई जिंदगी कोनी, म्हारी जिंदगी किसी हो री है, हैं? गींड हो रहा है, कोई नूं तै ठोकर मार दे, कोई नूं तै मार दे ठोकर। बेटा, मेरी वजह तै जे गींड हो रहा हो ना, तो मन्ने तो माफ करिए भाई। मैं तो माँ, किसी बात करे, तेरे तै कोई कहंदा ए कोनी। मैं तो बताना चाहूँ था, माँ, हम न्यू न्यू काम करना चाहवां हाँ। तो न्यू कर, बाहर न्यू देख ली, तेरा बाबू बैठे है, जे ना बैठे हो ना, तो आस्ते से लिकड़ जी। अर ना न्यू उनका लिकड़ जी, तेरे ताई उसे शीतली और कन। ठीक सै, मैं जाऊँ। पूछेंगे तो मैंने कोई पेट में दर्द हो रहा, दवाई दिवाने गई। कह दिए तो। आज ये तावला है। माँ, इब्बे आया तावले तो, 2 घंटे, 3 घंटे का काम तो सही तो। नहीं तो एक लाठी तेरा घर एक ठा होगा, मेरा सिर नहीं फोड़ देगा ना, इतना उस आदमी की शांति नहीं पड़ेगी। ठीक सै, जाऊँ तो मैं। आजा सुना गए। आई। हे राम, करिए बालकां ने कामयाब, किते कामयाब हो जाएंगे तो मैं भी न्यू छाती ठोक के तो कह दूंगी, देख तन्ने तो बतेरी दाब दी, ये अपनी औकात तै कामयाब होए सै, पर इस माणस के बेरा कोनी, कदी इस बालकां खातर मोह जागेगा। कित्ते आए हो? कितना दिनों जा रहा था गाड़ी खातर, गाड़ी देख के आया सूं एक। ये गाड़ी देखते हांडियो, घर में भी ध्यान दे लो किमे। घर में ध्यान सै, जिब्बे गाड़ी देखण गया हूँ, जिब्बे इनके चक्कर में गाम में बावला हो रहा हूँ। थारा भाई है ना, अपना खुद का काम देखण गया है, ट्रांसपोर्ट का। अर थारी भाभी इंटरव्यू देण गई है। हैं? ऐ क्यों था? गई है। भाभी भी गई है? थारी भाभी और थारा भाई दोनों गए हैं। सुणगी के दोबारा बताऊं? किते और गए होंगे, किते बहनी बुहनी सामान सुमान लेण गए होंगे, कदे देख। मैं पागल सूं के? घर में रहूं सूं, थारे की ढाल कोनी बाहर धक्के खाती हांडू सूं। बाहर ना धक्के खाऊं सूं ना, जिब्बे तेरे लाली लिपस्टिक पाउडर आऊं सै, ठीक है? बाहर ना धक्के खांदे हांडो। अरे इतनी बड़ी बात होगी। अर तमने बेरा भी कोनी। यो ही तो रोला सै, ना तो तू बतावे, अर तै बतावे है तो मेरे पे इल्जाम लगावे है। मैं थारे तै बताने लाग रही हूँ। अर इब एक बात बताओ, जब थारा भाई और थारी भाभी बाबू तै ऊपर का होके काम शुरू कर सके हैं अपना, तो आप क्यों ना कर सकते? आप क्यों ना जा सकते बाहर? बात तो स्याणी ठीक कह तू। अगर जो उनने स्टैंड ले लिया तो मेरे के है? मैं भी अपना काम धंधा शुरू करूंगा। मेरे पर रोज कोनी सुबह उठ के न्यू प्रैक्टिस भी करी जा अर सारे दिन दोपहरी में काम खातर भी हांडी जाऊं। अपना खुद का स्टैंड है ना, खुद बनाना पड़े सै, दूसरा कोई अपनी खातर कोनी बोले, चाहे वो भाई हो और चाहे वो भाण हो। यार यो तो इब करां के, कदे बाबू सर ना आवे और मैं किमे कदम ठाऊं। कदे है ना घर में सुनी भी ना थी कि थारी भाभी इंटरव्यू दे के आओगी। आज अचानक बेरा पाट्या है। मैं भी चौंक गई थी एक बार तो, पर उरे ते गए ने जब यकीन हो गया कि हाँ, साची इंटरव्यू देने गई है। चाला कर दिया भाई। और माँ भी को न्यू कोनी कि मुंह ना थोड़ा घणा खोल लूं, बता दूं किमे भाई ना है, किमे घणा हेज दिखाने लगी उनके प्रति। माँ क्यों बताओगी? माँ तो उनने लुकमा घाल ले और गी कि ठीक सै, पर तम खुद का स्टैंड खुद ना ले सकते। जब थारी गैल न्यू बन रही है ना, खुद अपनी आवाज उठाओ ने, तम भी सब किमे कर सको सो। हाँ जी, आवाज उठानी है तो चिंता ना करे। हाँ, मैं भी बाहर न जाके अपना काम धंधा सेट ही करूंगा। वो तो गए हैं ऊं देखण, मैं बाहर न जाऊंगा। सीधी बात या है, घणे दिन आड़े धक्के खा लिए, खराब कोनी हो जा मेरे पे। देखूंगी किसे के जाओगे ना, उनकी ढाल है ना, चट मंगनी पट दाल। देख ले के तावले गए हैं। जे किसे ने भेद भी चाल्या हो तो घर में। तो इब न्यू बता, तू मेरे गेली सै कि मेरे पर टोन मारे सै, तू चाहवे के सै? मैं तो थारी गैल सूं और मैं न्यू चाहूँ सूं तम भी कामयाब हो जाओ। चलो, आज तो बोली, ना तो न्यू कहती, बाबू का सै उस ढाल कर ल्यो, लाग जाओ। अरे किमे कोन धरया बाबू ने, पहले तो दिए ब्याह, अर इब न्यू कह सै फौज में लाग जाओ। अरे 70 ढाल की टेंशन हो जाए आदमी का ब्याह पाछे, उन्हें के बेरा। देख स्याणा, मैं तो न्यू कहूँ सूं, जो काम तम कति आराम तै कर सको सो ने, जिसमें तम कंफर्ट महसूस करो और बिल्कुल बढ़िया ढाल तमने आता हो, वो काम शुरू करो। मन्ने मेरा गाड़ी वाला धंधा बढ़िया है, ल्याया ले जाई बेचा, मन्ने आ रहा सही स्वाद, और इसने मैं बढ़ाना चाहूँ। बस इब इस बात की देरी थी कि भाई ने कदम ठा लिया, तो मेरे के पां टूट रहे हैं, कदम मैं भी ठाऊंगा। ठीक है? थारे काम ने आगे बढ़ाओ, जितनी मेरे ते मदद होगी मैं करूँगी और थारा पूरा साथ दूंगी। बस, ठीक सै। ठीक सै, कर लियो काम जल्दी। भाई। हाँ, बोल। के करो? किमे ना, काम करूँ था, बता। मेरी फ्रेंड का जन्मदिन है, फिर? मैं उड़ै जाणा है मन्नै। उड़ै जाणा है? पागल हो रही है के? खुद तो मरे मरेगी, मन्नै और क्यों मरवावै सै? तन्नै बेरा कोनी के फौजी का? जान तै मार देगा दोनुआं नै, अर दाब गया होगा परै सी। तो तू कह दे पापा नै। अपनी तो आसंग कोनी उसकै आगै बोलण की। तै बोल दे जा, तू कह दे इसी सै तो। मेरे आगै क्यों आके कही? भाई जाण दे नै, सारी फ्रेंड आऊंगी मेरी। मन्नै कोनी बेरा, ना जाणा, अर जाणा है तो बाहरणै बाबू बैठा पावैगा बैठक में, जाके जिस तरह मेरे तै पूछे ना, ये भूंडा मुंह करके, जिस तरह बाबू तै पूछ ले। बाबू तो तड़कै का कोनी आज तो घर नै। बाबू कोनी? हाँ जी, मैं तो कहूँ तन्नै, मैं चली जाऊँ थोड़ी बार खातर। देखिए, कदे तू उड़ै जा ए पावै, अर तू आवै इतनै मन्नै आड़ै मेरी लाश बणाए पावै बाबू, मन्नै मारे पावै। ना, बाबू के आण तै पहले मैं आ जाऊंगी। पक्का? हाँ। ठीक सै तो, हो ले त्यार, मैं छोड़ के आऊंगा, आप चली जागी कि वे आवेंगी कोई लेण? ना, मैं आप चल जाऊंगी। ठीक सै तो, जा, चली जा। माँ नै तो मैं आप मना लूंगा। देख लेगा तो कलेश करेगा, टोपी खा राखी सै। माँ। हाँ। न्यू बता द्यो, तमनै म्हारे तै दोनों धणी बीरां तै के दिक्कत सै? बाकी तेरै एक और बेटा बेटी भी सी, वे तो तन्नै बहुत प्यारे लागैं सी। बेटी, मन्नै करया के सै? ऊँ राशन पाणी लेके चढ़ जाओ मेरे तै। ना माँ, तम किम्मे कोनी करता, गलती तो मेरी अर मेरे आदमी की सै, जो हम थारी सारी मानां सां। बेटी, वो तेरा आदमी पहला मेरा बेटा सै। माँ, मानूं सूं तेरा बेटा सै, पर उसके बारे में तू सोचती तो कोन्या। ए मैं तो सारयां के बारे में सोचूं हूँ, कहणा के चाहवै है, न्यू बता नै। माँ, मैं न्यू कहणा चाहूँ सूं कि तमनै आज है ना जेठ जिठाणी तो भेज दिए बाहर, अर थारी बेटी भी किते बाहर जा रही है। हमनै दोनों नै तम किते कोनी लिकड़न देते घर तै बाहर। फौज, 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 बस ये फौज में बाड़ द्यो। फौज की नौकरी वो करके राजी कोनी, अर तम और किमे करण मत द्यो। बेटी, मैं तो किते फौज में भेज के राजी ना, मैं तो न्यूए राजी कोनी। अक ये तेरा बाबू फौज में लाग रहा था, इसतै तो अच्छा जब भैंसां की डेयरी खोल लिया ना, तो छाती पै तो रहवै, घर में न्यू बेरा पाटै अक के काम हो सै। मन्नै तो बांसे पाणी प्या राख्या सै, अर वे गए हैं ना, तो वे अपनी मर्जी तै गए हैं, मेरे भेजोड़े ना गए बेटी। फिर माँ, उनकी मर्जी, तम उसनै किते कोनी जाण देते? बेटी, कोई मानै तो कह द्यूं सूं, ना मैं के किसे का नाथ घालूं, तेरे बाबू की ढाल गेल तो कोनी पड़दी। मन्नै न्यू बता, मेरी कमी के है, मैं थमनै किमे कहूँ के? माँ, थारी कमी या सै कि तम अपणे बेटा बेटी खातर आवाज ना उठा सकते। क्यों ना बोलते माँ? क्यां की मानो हो इतनी दाब? बेटी, मैं कदे अपणे खातर ही ना बोली। बेटा बेटी उसे का खून सै, के दूसरे सै? माँ, खुद की खातर चाहे तम बेशक ना बोले हो, पर बेटा बेटी खातर तो बोल सको सो। एक माँ है नै, अपणे बाळकां खातर तो कुछ भी कर सकै सै। सही कहवै है बेटी, फिर मैं के करूं? मन्नै तो तेरे बाबू का डर इतना लागै है, अक मारण लाग गया ना, तो छुटाणी पड़ोस में भी ना पावांगे। माँ, इस डर तै थारा किमे कोनी बिगड़ै, बिगड़ै तो म्हारा गा। क्यों, थारा बेटा तो बाबू के स्यामी बोल कोनी सकता, अर जेठ जिठाणी है, वे अपणा कमा खा लेंगे, अर हम भीतर बैठ के रोया करांगे। बेटी, कौण न्यू कहवै सै अक तम भीतर बैठ के रो ल्यो, थम अपणी मर्जी की कर ल्यो। मैं तो को थमनै कहूँ ना, अर को उननै कहूँ ना, ना मैं कदे थारी न्यून की न्यून लगाई, कदे शिकायत ना करी तेरे बाबू आगै। बिना शिकायत करे मन्नै तो ऊँ कलेश कर दे हैं, अक खाण दे को ना आण दे, मेरा तो जीणा हराम हो रहा है। माँ, एक लुगाई अपणे आदमी नै 70 ढाळ समझा सकै सै, तो फिर आप बाबू नै क्यों ना समझा सकते? और क्यों उनकी इतनी दाब मानो सो कि तमनै किमे गलत कर राख्या सै? मेरे धोरै आदमी बण के कदे ना आया, एक फौजी बण के आया सै, अर फौजी आले रूल मेरे तै सिखाण की कोशिश करै है। मैं तो लाठी बीच अर भीत बीच आ रही सूं, मेरै समझ में कोनी आंदी, अक मैं तेरे बाबू कानी बोलूं, अक थारे कानी बोलूं। थारी जो मर्जी सै ना, वा कर ले बेटी। मेरी ओड़ तै तो बेचिंता रहो, मैं तो किमे कहूँ कोनी, ना उस छोरी नै कहूँ, ना उस छोरे नै कहूँ, ना उस छोरे नै कहूँ। अर थारा मेरा कहण का के था, क्यों बिगानी जाम्योड़ी हो तम तो। सही बात सै माँ, तमनै तो न्यू कह के सिर पर के बात टाल दी, पर बाबू की गैल भी कोई बोले, बाबू तै भी कोई टकरावे, उनकी तो बोलण की हिम्मत कोन्या। अर मैं इस घर की बहू होगी, बोल ना सकती, तम उनकी लुगाई होके ना बोल सकते। ठीक है, हम तो घर में ही बंध के रह जांगे। बेटी, मन्नै तो सारी जिंदगी न्यू काट दी। पहले तो तेरी दादी मेरे गेल न्यू कलेश करया करदी, फिर यो आंदा नै जिबे मेरा तो बटोड़ा हथ्या जांदा। किमे बात जे न्यू भी कह देंदी ना, मैं गैल चालूंगी, तो भी मार छेत के छोड़ जाया करदा। अक आड़ै रह, मेरे माँ बाप की सेवा कर, घर का काम कर, अपनी औलाद नै पाल। मैं तो एक मशीन सूं काम करण की अर बाळक पैदा करण की। मेरी के कुहावै तू, थम अपनी जिंदगी तो बणाओ, मेरी तो बीत गी जुकर बीती। ठीक सै माँ, थारे तो कहण का अर ना कहण का कोई फायदा ना दिखता मन्नै। इब इसनै के समझाऊं, दुनिया न्यू कहा करै अक फौजी की लुगाई सब तै सुखी होया करै, पर मैं न्यू कहूँ सूं, इसा फौजी का तो कोई ब्याह ही ना कराइयो। ये तो फौजी कम अर मेंटल ज्यादा लागै सै। समझ में नहीं आंदी क्यूकर जिंदगी पूरी होगी। हाँ, कित चाली? अर यो के पहर राख्या है? हैं? अब फोन फेर ठा लिया? बाबू, वो के वो? मेरी फ्रेंड का जन्मदिन। बणाऊं जन्मदिन तेरा, हैं? और लिपस्टिक? कुंवारी छोरी लिपस्टिक लगाया करै के? हैं? अर तू पूछ के किस तै आई है? भाग जा उरै। चल भीतर। आगे नै सरक ले। मैं बताऊंगा तन्नै, चल आज। बाबू, मेरी फ्रेंड का जन्मदिन है बाबू। फ्रेंड का जन्मदिन? बणाऊं तेरा जन्मदिन। और यो किसने खा रखा है? किसने खाया है यो? आगे ले। किसने खाई है? मन्नै खाई थी बाबू। अरे मैं थमनै प्रैक्टिस करवाण लाग रह्या, घी दूध खुआण लाग रह्या, थम ये बर्फ खाओ सो, हैं? के सोच राखी थमनै? चल भीतर, तन्नै आगे बताऊंगा, आगे सरक। चल आगे नै। जी देखा जी, और तू भेजी किसने थी? हैं? किसने भेजी थी? मन्नै पूछ के गई थी। अच्छा, इब तू इतनी चौधर चलाओगी के? अब पूछ के जागी, हैं? क्या हो गया? बालक सै, कोई बात ना, चली गई। माँ, गई भी कोनी थी, गेट पे ही मिल गया था पापा। ये इसके लखण देखिए, लखण है, एक कुंवारी छोरी होठां नै रंग री है। ये सिखावै है के तू? तन्नै मारूंगा, देख ले नासाबीत। तन्नै ये बालक ऐसे बिगाड़ दिए सारे के सारे। कोई बात नहीं, बालक सै, मैं समझा दूं, माफ कर दो इसने। बालक सै, ये इब्बे माफ करे, सिर पे बैठे। ये दुनिया में खेल होण लाग रहे, देखती कोनी के हो सै के ना। एक आधी बै प्यार तै भी समझा दिया करो बालकां नै। बाबू, दूर थोड़ा ना जाऊं थी, आड़े अपने गांव में है मेरी फ्रेंड, उसका जन्मदिन था, उड़े जाऊं थी मैं। मैं गलत थोड़ी ना पापा। ना बेटी, तू ना बोल। सारी छोरी एक जैसी नहीं होया करै पापा, मैं गलत कोनी। बाबू, मन्नै आपकी और माँ की इज्जत बहुत प्यारी है। आप नू ना सोचो कि आपकी इज्जत पे मैं कलंक लगाऊंगी। मैं गलत नहीं सोच रहा, मैं नू सोचूं था, ये जन्मदिन की नहीं, इनकी रीस करो हो ना, इसतै अच्छी प्रैक्टिस की रीस करो। उठै कितनी टाबर जा है, कितनी छोरी नौकरी लाग रही, उस चीज की रीस करो ना तम। बाबू, आप कहो वो काम करण लाग रहे, भाजण लाग रही, मैं करण लाग रही, मैं प्रैक्टिस। करण लाग रही, उस दिन का तेरा पां ठीक नहीं होया सै, करे तू प्रैक्टिस। जा बेटी, कर ले काम। और तू ना घणी बालकां की मेर में ना ले, ना तेरी भी क्लास लगा दूंगा उठै। इन बालकां कै तो ना धमकाया करो, मन्नै एकली नै कह लिया करो तुम। तू तरवाओ, तेरी इज्जत बालकां आगे। स्याणे टाबर हो रहे हैं। तो नू बता, ये प्रैक्टिस करे हैं बालक, और तू इन्हें आइसक्रीम ले ले खुआवै रै। मैं किम्मे ना ल्या के खुआंदी, थारा बहम सै। तो ये घर नै खलते क्यां के आगे मन्नै गेर दिए। और किसे का बालक आ अक बुढ़ापा में तू लागी चाबण ये। स्याणा, मैं के खाऊं? मैं तो थारे तै न्यारा कदे सांस भी ना लिया। इतनी पाबंदी भी अच्छी कोनी बालकां में। के पाबंदी ला दी? मैं इनका बुरा सोचूं हूँ के? मैं भी तो नू सोचूं हूँ ना कि बालक लाग जाए, कामयाब हो जाए, अपणे पायां पे खड़े हो जाए। एक बात कहूँ, जब थम इस तरह करो ना बालकां गेल, तो मन्नै भी न्यू शक हो, के बेरा इन बालकां नै अपणे समझो भी हो कि नहीं। अच्छा, या बात आ गई आज, हैं? मन्नै मेरे दुश्मन लागैं हैं ये। कसाई सूं मैं, अक इन्नै काट दूंगा। इनकी भलाई खातर ये करता हूँगा मैं भी। कसाई में कसर भी ना छोड़ राखी। जी करया ना जिब धमका दिए, जी करया जिब मार पीट दिए, जी करया जिब अपनी मर्जी चलाई सदा ही। एक आधा दिन तो खुल के सांस लेण दिया करो इन बालकां नै। सारी हाण छो में रह जाओ। कदे न्यू प्यार तै पूछ्या है, अक तू के करणा चाहवै भाई दीपक, तू के करणा चाहवै भाई संदीप, बेटी तू के करणा चाहवै? अर घणा दबाव में आ पाछे बालक ना के बेरा के उल्टी सोच ज्या, फिर ये थारली रोब अर डांट अर प्रैक्टिस रहवेगी। मैं तो जिसी रह जाऊंगी, सदा डर के जी हूँ मैं तो। मन्नै तो इब भी न्यू डर लागे काला सांप बरगा, फिर थारा समझ में ना आवे। अच्छा, मेरे समझ में ना आवे, तू अपना काम कर ले। तन्ने तो ये बालक सारे कर दिए हैल तै बैल, ना तेरे भी देख ले। आगे मेरे तै शिक्षा दे है या मन्नै के करना है के नहीं। यो ना समझे। चाल जागी के, दिवाऊं तन्ने सलोक? खराब माटी करवा के धरेगी है। मंजीता, तन्ने बेरा है के, इंटरव्यू में पास होगी मैं। फिर होगी तो मैं के करूं? आए, न्यू क्यां तै बोलण लाग रही है? अच्छा, मेरे धोरै बूझै है आज, मैं न्यू क्यां तै बोलण लाग रही हूँ? भीतर रसोई में उस दिन बहुत ज्ञान झाड़ै थी कि मैं तो बोल ना सकती, मैं न्यू ना कर सकती। खुद पे बात आई तो तू बोल भी पड़ी और घर तै भी चली गई। तो बेबे, इसमें टाडण का कौन सा मतलब अर चिड़ण की के बात है? मन्ने तेरे तै या बात कही थी, अगर तेरा धणी का मैटर है तो तू खुद जाके बोल ना। अरे अगर मेरी बात थी तो हमने खुद ना बात करी है। ये मैं तेरी बात क्यों करूंगी? बात चिड़न की कोना, बात या है कि तू न्यू चाहवै थी कि हम उरे घर ना रह के हम थारी दाब में रहवां और तम बाहर जाके कमाओ। ना तो मैं किसी ने दाब में राखना चाहती, ठीक है ना, अपना बलबूता पे करया जो करया है। अगर हिम्मत सै ना, रांगा है तो मुंह खोल के बोल। मेरा आगे बोलण तै अच्छा बाबू का आगे बोलेगी ना, जब कामयाब होगी। सासरा है यो, इसने अपने हाथ में लेने की कोशिश मत करे। चाले तेरी है इस घर में, तू बात सुन ले, सासरा हाथ में ना लेती, अपनी जिंदगी, अपने फैसले हाथ में ले रही हूँ। आई बात समझ में? आई बड़ी सासरा हाथ में लेण आली, कहण आली तू। फिर क्यों उस दिन बात के झूठे रपोसे तारे थी? क्यों रे है, क्यों रोला कर रहे हो? हैं? भाई, के बात होगी? बाहर ती आवाज जाना रही थारी। बात या होगी ना, इसने मेरे ते एक दिन नू कही थी कि संदीप है ना फौज में कोन लागना चाहता, वो नौकरी करना चाहो है। तो मन्ने इसते या कही थी, बेबे थारे फैसले हैं, बाबू का आगे जाके कह दो, अगर मान जाए तो ठीक है। माँ, मैं किसकी कहूंगी जाके? आराम तै बोल बेटी, तेरा बाबू बैठक में। इसने देख तू एक बार, नौ नौ हाथ कूदे, दुरानी है, माँ बन रही है। फिर देवरानी इसका ना, इसका दाब में रहूंगी। इसका खुशी कोनी हुई इस बात की कि मेरा इंटरव्यू क्लियर हो गया, आग लाग रही भीतर लम्हे। अच्छा। भाई, अच्छी बात सै, तो नौकरी लागना भी अच्छी बात हो है, और वो काम चालू करो तो भी अच्छी बात सै। वो काम चालू करो, के करो, पहले नू देखो, आराम तै बोल लो, बाहर न तो बात जान लग रही सै। अरे बालक का ना तो पहले इसने कहो ना, या घणा आड़े के चीथड़े पाड़े, भीतर ती कोन बड़न देंदी। अरे खुशी की बात थी। के? तो जाके रसूलिया डब्बा लिया, मैनेजर बन गई पीएनबी बैंक में। अच्छा रे। हाँ। ये तो बहुत खुशी की बात है। बेटी, या तो कहूँ था। अरे, मैं तो इसकी भी बात करके आ रहा हूँ। कदम में सूरज कोनी के, हाँ। उसका फोन आया था, ले छोरी जीएनएम कर ली के। हाँ, वो होने आली इसकी तो, ले नौकरी तैयार है उसकी भी। सही है। हाँ। मेरी बेबे भी लाग जाएगी तो। और बापू आ ना, किमे कोनी हुआ माँ, हाँ, कोई फायदा कोनी हुआ जाने का। मैंने एक बात सुनी है। ना लाग गया कोई सा भी। मैं कहूँ था ना पहले, बाबू तै पूछ लिया करो किमे। की बात बाबू, के सुन गया तुमने? बाकी मैं सुन के आया हूँ जी, ते हंसता आया हूँ। हंसते आए हो? हाँ, के बात है? हंसते आए हो तो साची बात है, तो सुन के आए हो तो। या सरकारी लाग गई वो पीएनबी बैंक में। बहुत अच्छी बात है, तो खुशी की बात है। खुशी की बात है बाबू, फिर तम मारोगे, हाँ। बिन हम ताड़ोगे घर से। और थमने देख लो ना, या तो लाग गई, थार बात है, फौज में नहीं लाग्या गया। और किमे कहना है? क्यों, और क्या कहूँ? इन्हें लगाण खातर इतनी खुवात कर रहा हूँ ना मैं। किस किस ने लाओगा फौज में? इस छोरी ने फौज में लाओगा, इस छोरे ने फौज में लाओगा। मन्ने फौज में लगाओगा। इसने, इनकी हाइट देखिए, इस छोरी की हाइट देखिए, ये फौज में लागण गे सै। कदे न्यू पूछ्या है के अक थारी क्यां में रुचि सै? मैं बताऊं, सदा ही फौजी बन के जिया है, कदे बाप बन के भी जिया है? सदा ही फौजी बन के जिया है, कदे धणी बन के जिया है के? कदे न्यू पूछ्या है अक स्याणी तेरे के मन में, तेरे बालकां के मन में सै? सदा ही अपना आली चलाई है। कदे एक आधा दिन तो इसा गुजरया होगा, वो दिन याद आंदा होगा, अक कद म्हारे धोरे बैठ के ने अर मन की मर्जी पूछी होगी, अक थमने के खाणा सै, के पीणा सै, क्यूकर सांस लेणे सै, सारी हाण अपना आली थोपी है। बहुत बढ़िया। इसे फौजी ते तो हाली अच्छा, अर मन्ने तो फौजी कम अर मेंटल ज्यादा लागो। ना भाई, आज मैं बोलूंगी। सही कहवै थी बेटी तू, अक अपनी औलाद खातर तो हर एक माँ बोल सके। या मेरी गलती है, अक मैं थारी खातर बोली कोनी। ठीक सै बेटा, तेरा काम बढ़िया चालै है ना? आज एक बात और बता दूं, इस छोरे का ट्रांसपोर्ट का काम। हाँ बाबू, मैं ट्रांसपोर्ट का काम थम अपना कमाओ खाओ। साथ में, और मेरा काम भी ठीक चालै है। वो सुभाष कोनी के छापड़िया, हाँ। उसके लिए काम चालू करा के है। अर या छोरी, इसकी जीएनएम हो जाएगी पूरी, या लगेगी अस्पताल में। होगी जीएनएम पूरी। तम और बता दो भाई। जीएनएम होगी इसकी पूरी, न्यू कहूँ सूं। ठीक सै। अर बाबू, कदे तो पूछ लिया रे के बेटा, तू के करणा चाहवै है? ना, इसका गेला परेड करण चले जाओ बस, स्टेडियम में चले जाओ। तन्नै न्यू बेरा, तेरे गेली तो प्रैक्टिस करदा, अर सारा दिन दुफारियां में हांडी जांदा। मन्नै मेरा गाड़ियां का धंधा बढ़िया लागै है। मैं एक दिन ऐसा करणा चाहूँ कि मेरी एक एजेंसी हो, हैं? पर बाबू, तेरा बाबू खुलावैगा एजेंसी फौज में। भाई।